कि शादी ब्याह में यही पे वो हमके बात याद आ गई विजय जी। इरशाद हो। एगो गांव में बियाह होत रहल, बर पक्ष के पंडित जी रहला, कन्या पक्ष के पंडित जी। बियाह लोग करावत रहला, बर पक्ष के पंडित जी धोती कुर्ता पहिरले रहला, कन्या पक्ष वाला पंडित जी पैंट शर्ट पहिरले रहला। फराटा पंखा चलत रहल, दुल्हवा तनी छोट रहल, दुल्हनिया तनी बड़ी रहल। वही समय पंखा के हवा चलल, बर पक्ष वाला पंडित जी धोती जरूर पहिरले रहला, वही दिन अंडर बियर ना पहिरले रहला। हवा के झोंका चलल, आगे से उनकर तनिकी सा धोती हट गई, उनकर जवन गुप्त अंग रहल उ लौकत रहल। वही समय डल पुजैया के गीत गावत रहल, मेहरारू माइक में कुल अपन डल पुजैया के गीत गावत रहली सब। के टिकावा ले अइला भसुर डिबिया में मुनि के, खोली के देखाव ना त गारी दे बचुनी के। वही समय कोनो लड़की के नजर पड़ गई लो पंडित जी के छीनी हथौरी पर, तो वही में वो अलगे गावे लगल कि पोथी बाचत पंडित गईला भुलाई हो, आ भीतर के सामान कैसे बाहर गईल आई हो। अब पंडित जी के ख्याल पड़ल अपना ऊपर, कहला ओहो ये तो लड़की चलाक है, तब तक के जवाब देवे के पड़ी। तब पंडित जी फिर जवाब दिहलन कि धनी बाड़ू बाछिल हलू इज्जत बाचाई हो, आजा जैबू मुहाए से लमहर भेटाई हो। भाई कोई कमान गलत ना करे, वो दुल्हा छोट रहल तो दुल्हा के ऊपर इशारा कइल पंडित जी। दोनों कलाकार बहुत अच्छे हैं, बहुत अच्छे, बहुत बहुत धन्यवाद।